मन लगा के सुनबे न त रस मिलही, असली रस। तो सियान मन कथे, तरिया कतेक गड्ढा हे गा, तरिया कतेक गड्ढा हे, हाँ तो ओमा धंसे लागही। गांव कइसने हे, हाँ तो 2-4 साल बसे लागही। अउ सोना असली धन नकली, हाँ तो ओला बने घसे लागही। हाँ, सोना पालिश भर थोरे लगे ओमा, हैं? कितना सुंदर सुंदर बोले सियान मन, तरिया म धंसे लागही, गांव में बसे लागही, अउ सोना ला घसे लागही, तब ओकर असल नकल ह पता चलही। कई झन मन पार म खड़े रहिथे तरिया के, अउ तरिया के पार म खड़े खड़े गोठियाथे, "ए कतेक गड्ढा होही रामकुमार, ए कतेक गड्ढा होही रामकुमार?" त धंस न जी। अबे गांव कइसना होही? हाँ, त बस न जी। अउ सोना कइसना होही, त ओला घस न जी। ये सियान मन के शब्द हे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। हम कथा सुनात राम सकल गुण धाम की। हम कथा सुनात राम सकल गुण धाम है। पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। हम कथा सुनात राम सकल गुण धाम की। हम कथा सुनात राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। जम्बूदीपे भरत खंडे आर्यावर्ते भारतवर्षे एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। हम कथा सुनात राम सकल गुण धाम की। हम कथा सुनात राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। जय। श्री रामायण गाथे, तेकरे सेती हनुमान जी ला रसिया किथे। प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। और उद्घोषक मन से भी अनाउंसमेंट होथे कि सज्जनों से निवेदन है, बंधुओं से निवेदन है, कृपया मंच में पधारें और अपने श्रीमुख से भगवत कथा श्रवण कराएं और समस्त ग्रामवासी बेलतरा को रसास्वादन कराएं। कहिथे ना, ये रस हे सियान, असली रस, नकली रस। नकली रस म सियान मन स्पष्ट बोले गा। बबा करा पूछिस, ये लइका मन, नकली रस कोन हरे बबा? तो बबा मन कथे, नहीं जानस रे, मउहा रस। मउहा रस, नकली रस। आदमी ह सादा सरबत म आने रहिथे, नशा करे के बाद। आने रहिथे। हैं? लइका मन फेर पूछिन तहां ले गा। हाँ? लइका मन पूछिन, जइसे आदमी, जइसे कुकुर ल दारू पिया देबे बबा त का होही? कुकुर ल दारू पिया देबे त का होही? मनखे त पीथेच हे। जइसे नहीं पिए तेन ल पिया देबे का होही? अउ रोज पिए तेन त अपन पइसा के पियत हे, हमला का तकलीफ हे? त कुकुर ल दारू पियाबे त का होही, आदमी ल दारू पियाबे त का होही? तब वो मन बताइन गा, का हे बेटा, अंतर हे रे। कुकुर ल दारू पिया देबे ना, तो भूंकना बंद कर दिही। वो भूंके नहीं वो। इतना सॉलिड उत्तर निकालथे सियान मन गा। कुकुर ल दारू पिया देबे ना, तो नशा में भूंकना बंद कर दिही बाबू, अउ मनखे ल पिया देबे, हाँ, तो उही ओकर बूता शुरू कर दिही। भूंकना चालू। लखन सिया रामचंद्र की जय। अच्छा अच्छा सियान मन के बात ल ना, अच्छा अच्छा पढ़े लिखे कलम घलो नहीं काट सके। वो नकली रस, नकली रस। हाथी ल रोक दिस गा राजा के, राजा हाथी में सवार रहे, आवत रहे, पूरा फौज फटाका सहित, बाजा रुंजी सहित आवत रहे राजा। मंत्री, प्रधानमंत्री, सब पूरा दरबारीगण, सैनिक, सेनापति, सब हे। एती ले झन वो जात रहे लहलोट एकदम। ककरो बारे में सुने बर मिलथे, कम पिए हो फलाना ह, अउ ढेकाना ह, अरे ओकर पाँव परो, झन पूछो, बम पिए हे। ए झन के बारे में सुने मिलथे, कम पिए हे, ओकर बारे में सुने मिलथे, बम पिए हे। लखन सिया रामचंद्र की जय। जय। वो राजा के हाथी ल रोकवा दिस भाई, वो नंगत अकन पिए रहे, तेरे हाथी को रोक, कितने में देगा तेरे हाथी को, अइसे कहत रहे वो। ओकर बंगाली में पूरा कंगाली आ गे रहे वो। एक ठन सिक्का तक नहीं रहे ओकर बंगाली में गा। तेरे हाथी को रोक, तेरे हाथी को कितने में देगा, बयाना दूं क्या, अइसे कहत रहे वो कि पूरा पैसा भी दूं। देखिस ओकर स्थिति, राजा कथे, भाई, साइड से निकाल दे हाथी ला, साइड से निकाल, अउ साइड से ओला जान दे। बिहान भर फेर ओला बोलाइस, जब तक ओकर नशा उतर गे रिहिसे। नशा उतर गे रिहिसे। हाँ, त मोर हाथी ल काली लुहूं कहत रहे, बिहाने मन दुहूं कहत रहे, त कतेक में लेबे मोर हाथी ल जी? अन्नदाता, कसम से वो मैं नो हंव, कोनो दूसर होही हो। हाँ, मैं तो अपन घर के कुकुर ला काबर रोटी नहीं दे सकत हंव। मैं खुदे में दाना दाना बर तरसत हंव, वो संगति में पी परे मालिक। जेन हाथी के लुहूं किहिस ना, वो कोनो दूसर होही, हे ना, मैं नो हंव, मैं नो हंव। राजा बात न मानिस, जो हकीकत में काली ते नहीं रहे। तैं आज रहे, काली दूसर रहिसे। लखन सिया रामचंद्र की जय। हाँ। बहुत विचित्र विचित्र सुने बर मिलथे सियान। मैं रात बिकाल के गाड़ी मोर आवत जात रथे रामायण ले, कार्यक्रम देख आवत जात रथन, स्थिति ल मैं देखथंव, हे ना। अच्छा, हमर परम प्रिय हे ना, जितना बोलहूँ कम हे, हमर दिनेश कश्यप जी ल बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। एक बार ताली बजाओ हमर दिनेश कश्यप जी बर। लखन सिया रामचंद्र की जय। जय। अच्छा, राहुल और अनुराग हे ना, ममा अउ भांचा के तरफ ले 50 रुपये भगवान के श्री चरण कमल में सप्रेम में समर्पित। लखन सिया रामचंद्र की जय। जय। समस्त कुटुंब परिवार की जय। सज्जनों, नकली रस, नकली रस, ओकर बाद होथे खतरनाक रस, वर्तमान परिवेश के, हे ना, वर्तमान परिवेश के जेन राजनीति हे ओला खतरनाक रस के रूप में माने गए हे। लखन सिया रामचंद्र की जय। तो मन लगा के श्रवण करना चाहिए बात ल। ये बात ल याज्ञवल्क्य महाराज घलो भरद्वाज जी करा बोले हे। तात सुनहु सादर मन लाई। भगवान राम बोले हे लक्ष्मण करा, मन शब्द के प्रयोग होए हे मर। तात सुनहु सादर मन लाई, कहउँ राम। याज्ञवल्क्य महाराज भरद्वाज करा बोले हे, तात सुनहु सादर मन लाई, कहउँ राम के कथा सुहाई। राम के कथा सुहाथे। अभी राम के कथा तो सुहाथे, अभी ले राग से गा, चाहे अनुराग से गा, खाली गा, चाहे ताली बजा के गा। लखन सिया रामचंद्र की जय। एला कतको बेर गा, संझा बिहनिया मंझनिया गा, सोवा परती, आधा राती, पहाती गा। ओतका बेर कहत रहे कि दुख में भी गाथन, सुख में भी गाथन। श्रीमद् भागवत के बगैर राम कथा कहे जा सकथे, लेकिन रामचरित मानस के बगैर श्रीमद् भागवत कथा नहीं कहे जा सके। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। काबर एकर आधार ले लागही चे, नाना पुराण निगमागम सम्मतम यद, चारिहु वेद पुराण अष्टदश, छहो शास्त्र सब ग्रंथन को रस, अउ सार अंश सम्मत सब ही की, मुनि जन धन संतन को सरबस हे, अउ सार अंश ही हे, सार अंश। लखन सिया रामचंद्र की जय। तो सज्जनों, मन चित बुद्धि लगा के कथा सुनना चाहिए। तो मन लगा के सुनबे तो रस मिलही, बुद्धि लगा के सुनबे तो कथा समझ में आही, अउ चित्त लगा के सुनबे तो कथा सीधा सीधा दिलो दिमाग में आही। ए हरे सियान, कथा कहइया कहिथे हे, है ना? कथा कहइया कहिथे हे, अउ सुनइया के कहूँ ध्यान नहीं है। कहने वाला तो अपन जेन भाव से कहना तेन तो कहिथेच हे, तो दोनों पक्ष ले जगह बिल्कुल एक दूसर के पूरक बन के रहे लगथे। अब बताओ, भगवान शंकर कथा कहत हे अउ सुनत कोन हे? माता पार्वती कथा सुनत हे। अइसना दृश्य अउ न देखे बर मिले दुनिया में, न सुने बर मिले। एक तो कोई भी दुनिया के कोनो महतारी अपन पति देवता करा राम के विषय में पूछबो नहीं करे। हाँ, मोला राम कथा सुना देते, मोला 50 साल हो गे रामायण गावत गा, आज तक मोला मोर दाई नहीं कहिस हे रामायण गा दे गा खाली हे त कहिके, न मोर दाई कहिस, न बाबू के दाई कहिस। अउ न आज तक के मैं अपन घर में रामायण नहीं गाए भाई, 50 साल हो गे, 1975 से रामायण गावत हूँ। लखन श्री रामचंद्र की जय। धान लुए चलत हे, सब झन जानत हव, खेती किसानी के दिन हे, दाना पानी उही हरे, उही दाना पानी का 4 महीना मेहनत करेन तेन ह, उही मन ल सकेलत बटोरत हे, त ये मन ल सकेल बटोर के मैं लाए हंव। बजाना जरूरी नहीं है, गाना जरूरी नहीं है, लेकिन बेलतरा आना जरूरी है। जाना जरूरी है। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ। ए हरे सियान, ए बताए ना, ए प्रेम हे, ए प्रेम हे तेने हे तो का कहिथे, सलखा ले आमंत्रण मन के उहाँ तक के जाथे, अउ प्रेम हे तेने पूरा मंडली के रूप में इहाँ तक के आथे। अरे कम से कम जतका झन सुनत हव सियान मन, अतका तो कहू जी गा, अरे ज्यादा नहीं तो 1 घंटा जरूर बइठे रहिस गा, आए नहीं टोना टार वाले मन, हाजिरी भरा गे जी, अउ का हे गा, हाजिरी भरा गे, तनखा पक गे। लखन श्री रामचंद्र की जय। नहीं आते तो एला ज्यादा झटका पड़तिस। ये तो तीरो तखार बने रहितिस परदेसी हे। सब हिल के दिन कहाँ हे टोना टार वाले हे, तो का बता दीजिए। लेकिन अतका जरूर कहे रहेंव कि अब वो जगह बना के रखे हे हृदय में, है ना भाई, परदेसी राम है ना, हृदय से बहुत बहुत आशीर्वाद। एक बार मोर भाई के नाम से ताली बजाओ भाई। लखन श्री रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोल समस्त कुटुंब परिवार की जय। अब प्रेम में भगवान जब आथे, सो अज प्रेम भगति बस कौशल्या के गोद। परम पिता हे, तेन पुत्र बन के आगे, काबर आगे? तो प्रेम के नाम से आगे। काकर? कौशल्या के प्रेम में आगे। ये बात ला मैं गुणा भाग करता हूँ। जब प्रेम में भगवान आथे, प्रेम में जीव जंतु मन आ जाथे, प्रेम में पशु पंक्षी, चिरई चुरगुन, कुकरी चिंगरी मन आ जाथे, प्यार से बुलाबे तो, हाँ, गाय गरुवा मन आ जाथे, बइला भैंसा आ जाथे, कुकुर बिलई आ जाथे, प्यार से बुलाबे त। तो प्यार से बुलाने वाला बुलावत हे, तो हमन ला तो आना ही चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, दिया तरी अंधियार होथे सियान, बाहिर म जेकर जीत होथे, तेकर अपन घर में हार होथे। हार होथे। दुनिया ल जेन अंजोर देथे, वो दिया तरी अंधियार होथे। अउ सब जानत हो, बइगा ह बाहिरे में जाके फूंकथे, दूसरे घर फूंकथे, अपन घर ओकर भभूत उभूत ह काम नहीं करे। नहीं करे। का ओकर जंतर मंतर छू मंतर हो जाथे। ठीक है, काबर रामायण में हे गा, बाली के जब मुटका परिच ना, ऐसा परे सुग्रीव मुटका, हैं? मुष्टि प्रहार वज्र सम लागा, ऐसे लिखा है किष्किंधा कांड में, वज्र सम लागा। तो मुटका मुटका कस लागतिस गा, वज्र कस कइसे लागिस होही? तो इंद्र हे, बाली कोन हे? तो इंद्र के अंश से, हाँ, बाली हरे। अउ वज्र कोन धरथे? तो इंद्र हे, तेने वज्र धरथे, तेकर सेती एकर मुटका ह वज्र कस लागिस। पूरा नस नस में पीरा समा गे गा। भागिस सुग्रीव ह, भगवान ल किहिस, "ए, तें तो पेड़ कोधा म खड़े खड़े तमाशा देखत रहे प्रभु, ओती फटाका फूटत रहिसे। हैं, मोर जी छूटत रहिसे। अउ तो मैं कुछ दांव पेच कर कुरा के भागे त मोर प्राण ह बाँचे। बाँचे।" उही जगह भगवान राम ओकर शरीर ले छुए भर हे गा, बस छुए भर हे, ओकर दर्द दूर हो गे। परसा शीश सरोरुह पानी, हैं? हाँ। कर परसा सुग्रीव शरीरा, कर परसा सुग्रीव शरीरा, कर परसा सुग्रीव शरीरा, कर परसा सुग्रीव शरीरा, तनु भा कुलिस गई सब पीरा। राम सिया रामा सिया रामा। तनु भा कुलिस गई सब पीरा। राम सिया रामा सिया रामा। राम के बिना हो भैया, राम के बिना हो भैया, श्याम के बिना। जल जाए जिभिया बापनी राम के बिना, जल जाए जिभिया बापनी राम के बिना। राम के बिना हो भैया, राम के बिना हो भैया, श्याम के बिना, जल जाए, जल जाए जिभिया बापनी राम के बिना, जल जाए जिभिया बापनी राम के बिना। जल जाए जिभिया बापनी राम के बिना। जल जाए जिभिया बापनी राम के बिना। सुग्री के दरद दूर हो गे, छुइस ततकेच म। त लक्ष्मण तो घलो बेहोश रिहिस, त ओकर कोरा म परे रिहिस ना। त ओला त कई बार छुआ दिस राम, कहाँ ओकर दुख दर्द दूर होए गा। त ओकर बाद सुखेन बइद ल बलवाए गे। ए हरे दिया तरी अंधियार। हाँ, अंधियार। जे समुद्र ल हनुमान जी महाराज सेवक ह एक छलांग में पार ले ओ पार चल दिस। तेने समुद्र नहाके बर भगवान राम ल 3 दिन ले पूजा पाठ करे लागे। हाँ? सरकी बिछा के, हाथ जोड़ के निवेदन करे लागे। बिनय न मानत जलधि जड़ा, गए 3 दिन बीती। ए हरे। अउ कभू कभू दोहा घलो पारथे। खारा पानी, काला पानी समुंदर के, खारा पानी समुंदर के लक्ष्मण देख डर्राय। डर्राय। एक पुत्र अंजनी के छीन आए छीन जाए। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। अउ कहे के तात्पर्य हे सज्जनों, जगत माता पार्वती भगवान शंकर करा, पति देवता करा आवेदन निवेदन करिस, जिज्ञासा प्रकट करिस, हृदय के भाव ला ओहा व्यक्त करिस। पहिली बोले हे विश्वनाथ, तेकर बाद बोले हे प्राणनाथ, अउ दोनों शब्द के अर्थ अलग हे। हे विश्वनाथ, पहिली विश्व माने संसार ला प्राथमिकता दे हे माता पार्वती ह, नहीं तो प्राणनाथ भर कहि देतिस गा। नहीं, विश्वनाथ पहिली केहे, प्राणनाथ बाद म केहे। अउ जेन शब्द पहिली बोले जाथे, वो शब्द के कीमत ज्यादा रहिथे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। जइसे दाई ददा, दाई ददा, माता पिता, मम्मी डैडी, काकर नाम पहिली हे? दाई के नाम पहिली हे। माता पिता तो माता के नाम पहिली हे, मम्मी डैडी कहिबे तो मम्मी के नाम पहिली हे। लखन श्री रामचंद्र की जय। ठीक, जेकर नाम पहिली आथे ओकर कीमत ज्यादा रथे। फिल्म में भी दिखाए जाथे, जेन मुख्य नायक रथे ओकर नाम पहिली आथे, सह नायक के नाम बाद में आथे, खलनायक के नाम सबले आखिरी में आथे, एंड। लखन श्री रामचंद्र की जय। ये भी हे, हो गे। भजन भी गाथन सज्जनों, सब झन जानत हव। सीताराम मनोहर जोड़ी। जोड़ी। सीता के नाम पहिली। राधे श्याम, राधा जी के नाम पहिली। उमा महेश मनोहर जोड़ी। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। जय। विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। चर अरु अचर नाग नर देवा, सकल करहि पद पंकज सेवा। ये दुए लाइन में पूरा दुनिया के नक्शा हे सियान, तीन लोक 14 भुवन लिखाय हे दुए लाइन में। गौर करे के आवश्यकता हे। कोनो संक्षेप में कथा कहिथे, कोनो विस्तार में कथा कहिथे, कोनो संगीत ल प्रधानता देथे, है ना? कोनो गीत ल, कोनो प्रवचन ल, व्याख्या ल, अउ कोनो कोनो मंडली के तीनों पक्ष बहुत मजबूत रहिथे, गायन, वादन, प्रवचन। अउ रामचरितमानस तो रामचरितमानस प्रवचन प्रधान हे, ये संगीत प्रधान नो हे। गीत ल तैं नइ बढ़ा सकत, वो जतके कन हे ओतके कन गाबे तैं। हाँ, अउ दोबारा रिपीट भले कर देबे, लेकिन ओला बढ़ाए नइ सकत हे। अउ टीका व्याख्या ल एके चौपाई में पूरा 9 दिन के टीका, नौ रामायण हो जाथे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। ओकरे सेती टीकाकार मन कहिथे, टीका करे के बाद इस तरह से याज्ञवल्क्य जी हे तौन भरद्वाज जी के पास कह रहे हैं। अब फिर क्या कहेंगे, तो आइए उसके पहले एक छोटा सा भजन सुनते हैं। वो बड़ा सा भजन होइच नहीं आज ले हो, ये सब नहीं था वहाँ जाए। यहाँ से गौर करने लगा, वो छोटे बड़े च नहीं होय। तो बड़े होहीच कहाँ, वो तो ओतकेच बड़े। अगर दुए अंतरक हे, एक अंतरक हे, अउ मैं गौर करहू, मैं गाना गाथंव ना, तो शुरू वंदना गीत वाला सही को गाथंव, ओकर बाद न ककरो मुड़ी ककरो पूछी। पूछी। काबर ये बात ल मैं खुद बोलथंव, ये संगीत प्रधान नो हे, ये प्रवचन प्रधान हे। ठीक? पहिली मैं गाना ज्यादा गावत रहेंव, टीका कम करत रहेंव, अब टीका ज्यादा करथंव, गाना कम गाथंव। पहिली गाना म चौपाई हे खपावय, अब मोर चौपाई तो पहिली उड़थे, काबर ये बात दिमाग म बइठ गे हे कि अगर बेलतरा आए हंव त काबर आए हंव, त रामायण गाए बर तो आए हंव, त जेने ल गाए बर आए तेने ल गाना बने चेत लगा के। लखन सिया रामचंद्र की जय। त गाना भर ल बढ़िया गावत हे, अउ दोहा चौपाई त उही थथर मथर होवत हे। हैं? होवत नहीं? नहीं, जेन ल गाए बर आए, तेन ल बने गा। मोर घर म कोनो जाके पूछत हे, "भैया कहाँ हे?" त वो घरो के मन कथे, "रामायण गाए ल गे हे।" घरो म कथे, "रामायण गाए ल गे हे।" हमू मन ल पूछत हे, "कहाँ जात हव?" "बेलतरा जात हन।" "काबर?" "रामायण गाए बर।" तो गवैया कोन हरे? तो जेन दोहा चौपाई ल संभाल के गाथे, तो संभालही कोन? जेन खुद अपन आप ल संभालही, तेन एला संभालही। लखन सिया रामचंद्र की जय। जेन खुदे ल नहीं संभाले, तेन ह एला काय संभालही गा? एक झन आदमी अपन दुआरी में खड़े रहे अउ झूलत रहे, दीवाल ल धरे, चौखट मेरा झुमरत रहे वो, हाँ, लठरत रहे। पड़ोसी लइका देखिस त कथे, "कका, भीतरी में जान आराम करबे गा, जान भीतरी में जान, कइसे दुआरी में खड़े तें, झूलत हस, नंगत अकन पी ले जाऊ।" तो आदमी कहे, "का दुआरी में खड़े तें, एती आ रे, एती आ।" वो भतीजा तीर में चल दिस, "काय?" "मैं चल दे रहितेंव भीतरी में रे, ओतेक बेले में सुत दे रहितेंव। होवत का हे असली, दीवाल हिलत रे।" अब बता, अपने दीवाल ल धरे धरे झूलत रहे हो, दीवाल ओसने हालत रही, बिटिया भारा। तो भतीजा ल कहे, तो बोली दिया, "काय?" "ये दीवाल हिलत रे, एकर सेती मैं खड़े हूँ। एक काम कर, दीवाल ल तैं धर, मैं जात हूँ। संकरी में ही रहता हूँ।" तो जेन खुद ल नहीं संभाल सकत हे, वो दीवाल ल संभालही हो। लखन सिया रामचंद्र की जय। जे गावे यही चरित संभारे, है ना? तो विश्व नाम संसार के आप मन नाथ हो प्रभु, तेकर बाद मोर जइसे चरण कमल के दासी के प्राण नाथ हो। मोला राम कथा सुनाओ। तो अइसने मैं कहत हूँ कि दुनिया में आज तक के कोनो महतारी ह पति देवता के पास अइसना निवेदन नहीं करे। अगर, अच्छा, निवेदन भी नहीं करे हे, अगर पति देवता राम कथा कहूँ कहूँ कही, हाँ, तो कोई अर्धांगिनी ओकर मुखारबिंद ले राम कथा नहीं सुने। नहीं सुने सियान, नहीं सुने। हो गे? ए हरे दिया तरी अंधियार। अंधियार। सियान मन कर लइका मन पूछिन, "गुरु ददा 12 महीना बाहिरे बाहिर म कथा कहिथे बबा, प्रवचन करथे, त एक आध दिन जइसे ठेलहा उलहा रात होही त घर म प्रवचन करत होही नहीं?" अइसे? त सियान मन बतइन, "तहूँ मन विचित्र बात बोलथव रे। गुरु ददा के प्रवचन ह बाहिरे म चलथे बेटा, घर म आथे ना, हो, त घर म आथे ना, त ओकर पोथी पत्र बंधा के पठेरा माढ़े रहिथे, अउ अपनो कलेचुप माढ़े रहिथे।" हाँ, गुरुवाइन दाई के प्रवचन चलथे। वो बाहिरे बाहिर म सुनाथे गुरु ददा, घर म आथे त गुरुवाइन दाई ओला सुनाथे। अदलक बदलय। त एक त गुरु ददा के लोग काबर नहीं सुने गे गुरुवाइन दाई ह? वो कइसे सुनही रे? गुरु ददा के पतरा हे, ओकर ह डायरेक्ट मुँह अखरा हे। हो गे। जेकर मुँह अखरा आत रही, तेन तोर पतरा ला नहीं सुने। लखन सिया रामचंद्र की जय। जय। इतना सॉलिड सॉलिड उत्तर निकाल के सियान मन दे, सियान हो, प्रणाम करव सियान मन के, महान आत्मा मन के। भले ओमन दुनिया में नहीं है, लेकिन ओकर बोले बात ह हे। समय निकल जाथे, लेकिन बात माढ़े रहिथे। माढ़े रहिथे। लखन सिया रामचंद्र की जय। तो ओतका बेर कहत रहे कि माता पार्वती, भगवान शंकर, है ना, अइसना दृश्य न तो देखे बर मिले, न तो सुने बर मिले। जेकर नाम ला रात दिन तुमन निचट लेवत रहिथव, कोन ओहर जान लेथे जेकर सुध म रहिथव। जेकर नाम ला रात दिन तुमन निचट लेवत रहिथव, कोन ओहर जान लेथे जेकर सुध म रहिथव। सुने बर गजब जीव तरसथे, सुने बर गजब जीव ह तरसथे ओकर कथा सुना दे शंकर भोला मोर। सुन लेव कथा गजब दिन होगे, सुन लेव कथा गजब दिन होगे, गजब दिन होगे हो शंकर भोला मोर। सुन लेव कथा गजब दिन होगे, गजब दिन होगे हो शंकर भोला मोर। सुन लेव कथा गजब दिन होगे। उमा के गोठ ला सुन के शंकर ढारिस हे मुस्कान। उमा के गोठ ला सुन के शंकर ढारिस हे मुस्कान। शुरू करत हँव सुनबे उमा तैं निचट दे के ध्यान। शुरू करत हँव सुनबे उमा निचट दे के ध्यान। उमा के गोठ ला सुन के शंकर ढारिस हे मुस्कान। उमा के गोठ ला सुन के शंकर ढारिस हे मुस्कान। शुरू करत हँव सुनबे उमा तैं निचट दे के ध्यान। शुरू करत हँव सुनबे उमा तैं निचट दे के ध्यान। ये दुनिया के ओ पालन करता, ये दुनिया के ओ पालन करता, दुख हरैया हवय राम रमैया मोर। कहि लेव कथा गजब दिन होगे, कहि लेव कथा गजब दिन होगे। गजब दिन होगे हो शंकर भोला मोर। सुन लेव कथा गजब दिन होगे, गजब दिन होगे हो शंकर भोला मोर। सुन लेव कथा गजब दिन होगे। सुन लेव कथा गजब दिन होगे। सुन लेव कथा गजब दिन होगे। लखन श्री रामचंद्र की जय, जय। जगत माता पार्वती की जय। जय। रामचरित मानस प्रवचन प्रधान हे सज्जनों, संगीत प्रधान नो हे। काबर ये बात ल बोलथंव मैं, अगर कोई मंडली में नौ सदस्य हे, त नौ नौ झन मिल के व्याख्या थोरे करथे। गीत अउ संगीत में नौ कलाकार रहिथे, है ना? लेकिन व्याख्या एके झन करथे। कहने वाला एक, सुनने वाला अनेक। ऐश्वर्य लक्ष्मी, विभा लक्ष्मी अउ वीरा लक्ष्मी अउ इशिता, है ना? ये चारों मातृ शक्ति मन के तरफ ले, चारों बहिनी मन के तरफ ले 50 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। जय। समस्त कुटुंब परिवार की जय। जय। सज्जनों, आज तो आदर सम्मान सही सुनथे तेन ह अधिकारी ए, अउ जेन रामायण ल संभाल के गाथे तेने ह गवैया ए, अउ जेन इही ल बिगाड़ बिगाड़ के गाथे, है ना, त सियान मन स्पष्ट ओकर नाम धरे हे, ओ नाम भर ल सुने रहे बाबू, गीत गोविंद भर ल जान, कथा भागवत में रंगा ढंगा नहीं हे। वो गवैया नो हे बाबू रे, वो खवैया ए कहि देथे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। ऐसा सियान मन बिल्कुल साट न सूट में बोल देथे भाई। जे गावे यही चरित समारे। अब प्रश्न खड़ा होथे, सुनबे त का होही, नहीं सुनबे त का होही? त सुनबे त जेन होही तेने हे, नहीं सुनबे त नहीं होवय। ठीक है, कोन कोन सुने हे, कोन कोन नहीं सुने हे? तो माता सती कथा नहीं सुने हे, माता सीता अशोक वाटिका म कथा सुने हे। ठीक, अब आखिरी सारांश ये निकालिन सियान मन, माता सती कुंभज ऋषि के आश्रम में कथा नहीं सुनिस, रहे बर कतका दिन ले रहिस हे? कछु दिन तहाँ रहे गिरि नाथा। कहत सुनत रघुपति गुण गाथा। कतेक चौपाई दोहा ल याद करबे का, ध्यान ह रहना चाहिए, याद करे ल नहीं लगे, याद हो जाथे, याद किया नहीं जाता, हो जाता है। लखन श्री रामचंद्र की जय। कतेक दोहा चौपाई ल याद करबे? जब तोर ध्यान ह एमा रही, हाँ, त ये ह तोर ध्यान म आके बैठ जाही। लखन श्री रामचंद्र की जय। हैं? सज्जनों, कहत सुनत, अभी दोनों शब्द ल देख ले, कहत सुनत, त कोन कहत हे, कोन सुनत हे? त कुंभज ऋषि कथा कहे त भगवान शंकर सुने, शंकर भगवान कथा कहे त कुंभज ऋषि सुने। कहत सुनत, त इहू ल अर्थ लगाइन सियान मन। आप वक्ता हैं, हाँ, तो बिल्कुल सादर सम्मान, आपका हम स्वागत करते हैं, आभार व्यक्त करते हैं। पहले आप मानस पंडाल में बैठिए, विराजमान होइए, है ना? और श्रोताओं के दीर्घा में बैठ करके कथा श्रवण करिए। पहले आपको श्रोता का स्थान दिया जाता है, उसमें आप यदि पारंगत हो जाते हैं, तब आपको वक्ता का स्थान दिया जाएगा। लखन श्री रामचंद्र की जय। जब तैं ककरो नइ सुनबे, तोला कोन सुनही? अइसे आय ओकर भाव। हाँ, तैं नइ सुनबे त तोला कोन सुनही? दोनों हाथ से ताली बजथे। जइसे गाड़ी ल उतरबे त एकदम डायरेक्ट कोनो कलाकार मंच म आ जाही का? अरे काहीं नहीं त एक गिलास पानी पीही, हैं? अउ काहीं नहीं त कम से कम, अरे ओकर आवत ले का अंतिम भजन संकीर्तन तो कहे लागही गा, हैं? पहले आपको श्रोता के स्थान दिया जाता है, काबर श्रोता बड़े होथे। हमन तो पांचे झन बइठे हन, पांच के हिसाब म इहाँ 500 बइठे हो, होगे। उमर में भी अनुभव ज्यादा हे, कथा के भी अनुभव आप ला ज्यादा हे। मैं दुए ठन रामायण ला पढ़े हंव, कोनो कोने मन ला पढ़े हंव, टपका टपका। अब आप मन तो पता नहीं मोर असन असन कतका कलाकार के मुंह ले कथा श्रवण करे हव। पुनः मैं हाथ जोड़ के प्रणाम करत हंव। लखन श्री रामचंद्र की जय। अउ आपे मन ला सब अनुभवी माने गे हे। जहां न पहुंचे रवि, वहां पहुंचे कवि। एक झन सियान करा पूछिस, ये कइसे बात होही कका? जहां न पहुंचे रवि, वहां पहुंचे कवि। अरे का हे न रे बाबू, वो कवि सम्मेलन ले आवत हे, एक झन कवि हे, लाइन गोल हो गे। का करे, बपुरा ह टार्च उर्च नहीं धरिस, नाली में गिर गे। लाइन गोल हो गे, टार्च उर्च नहीं धरिस, नाली में गिर गे। तब एक झन धर के उठाइस, अरे, जहां न पहुंचे रवि, वहां पहुंचे कवि। त रतिहा कन कहां ओतका बेर सूरज नारायण रही गा। अइसनो तइसनो कर अर्थ निकालथे सियान। जहां न पहुंचे रवि, वास्तविक अर्थ ये हरे, जहां न पहुंचे रवि, वहां पहुंचे कवि। और जहां न पहुंचे कवि, वहीं पहुंचे आप जैसे अनुभवी। अनुभवी। लखन श्री रामचंद्र की जय। और हर जगह अनुभवी आदमी के सम्मान होथे, दिल से सम्मान होथे। तो आज कुंभज ऋषि कथा कहे माया तो भगवान शंकर श्रवण करे, शंकर भगवान कथा कहे तो कुंभज ऋषि सुने, लेकिन माता सती कथा नहीं सुनिस। कहत सुनत रघुपति गुण गाथा, कछु दिन तहां रहे गिरि नाथा। कछु दिन, तो कछु दिन के अर्थ घलो निकालिन सियान मन ह। काबर सुंदरकांड में घलो कछु लिखा हे, पूरा रामायण में कई जगह लिखा हे कछु। तो कछु के अर्थ का होथे? कछु माने 4 दिन, कछु माने 4 दिन। हाँ, अउ चार के उच्चारण बहुत होथे सियान, चार के उच्चारण बहुत होथे। चारे दिन अउ खा लो रे। एकदम ठेठ छत्तीसगढ़ी गोठ। मोला छत्तीसगढ़ से बहुत प्रेम हे, छत्तीसगढ़ी से बहुत प्रेम हे। हाँ। साफ बोले, सुखी रहे कहिथे गा। होगे? चारे दिन खा लो, पानी कांजी नहीं गिरे, तेला नहीं देखत होही। बगरा बगरा के, बीछ बीछ के, छींच छींच के खाथे, जानवर टाइप खाथे। चारे दिन खा लो, तो ओ सियान कहाथे चारे दिन खाए बर, तो चारे दिन पुरही ओकर घर के धान ह? नहीं, वो चार शब्द के बहुत प्रयोग होथे। गांव में जब नौधा होथे, त ओ जगह हाथ जोड़ के निवेदन करे जाथे मंडली वाले मन से, है ना, भूल चूक काहीं हो गिस होही ओकर बर बिल्कुल हम क्षमा प्रार्थी हन भाई, अउ अइसने आवत जात रहू, है ना, दया मया ला धरे रहू। अउ का कहे जाथे? चार के काम हे भाई, कहीं न कहीं त्रुटि होय से ही रहिथे। ये चार के काम हे, होगे चार। अउ जब अंतिम यात्रा निकलथे पार्थिव शरीर के, तो वो जगह के झन लागथे? चारे झन तो लागथे गा। चार गौंटिया चलिन बरतिया, आँखी भरे नैनन मा। चार गौंटिया चलिन बरतिया, आँखी भरे नैनन मा। चार गौंटिया चलिन बरतिया, आंसू भरे नैनन मा। चार गौंटिया चलिन बरतिया, आंसू भरे नैनन मा। देखत रहिगे दुनिया भइया। देखत रहिगे दुनिया भइया। देखत रहिगे दुनिया भइया। देखत रहिगे दुनिया भइया। होली जले सावन मा। तोर नाम, तोर नाम अमर कर लेगा भइया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर लेगा भइया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा ग भइया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा ग भइया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा ग भइया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा ग भइया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा ग भइया, का राखे हे तन मा। तोर नाम, तोर नाम अमर कर लेगा भइया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर लेगा भइया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर लेगा भइया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर लेगा भइया, का राखे हे तन मा। ए हरे चार, अउ चार वो वहां बोले जाथे, कहाँ? लाख चाहे इंसान तो पर भी कुछ न होता है, संसार में वही होता है प्यारे जो मंजूरे खुदा होता है। कोई कहता है हम सोने की महल बनाएंगे, कोई कहता है हम शहंशाह बन जाएंगे, पर यह नहीं समझते जीवन की क्या औकात है। औकात है। चार दिनों की चांदनी प्यारे फिर अंधेरी रात है। यहाँ भी चार के उच्चारण होथे। छत्तीसगढ़ी में सियान मन बोले हे, ध्यान धरे, एक झन रद्दा रेंगे, दू झन झन जाए, तीन झन खेती करे, चार। ए हरे, जतके आदमी ततके बूता। तीरे तीरे बाहर तो तें होगे। तें का कथे, कुटौलो अलहो डर। ये अलहोरे शब्द बहुत कम सुने ल मिलथे। काबर अलहोरे वाले बात खतम होगे। हार्वेस्टर उहें चलत खेते में। काला अलहोरी। थ्रेसर, काला अलहोरी हो। वो तो अलहोर उलहोरा के दाने दाना ला देवत हे। दुरुग गेंव, दुरुग के ऊपर उतई पुरई, ते ठो पान ठेला म पान खाबो कहिन त गेन त का का रही भइया कि त मैं कह रहा हूँ, बारीक सुपारी डारे भई अलहोर के, अइसे कहेंव ना तो अब्बड़ बेरा ले ठेला वाला मोला देखे हो। पान ल अइसे धरेच रहे अउ मुँहे मुँह ल देखे मोर, तो मैं ओला देखत हँव, त काय देखत हस, अइसे कहे ना, ये शब्द मैं अब्बड़ दिन में सुने कही जो। माने बहुत दिन, बीसन साल पहिली के बात हे। माने इतना प्यारा शब्द अउ इतना पुराना शब्द बहुत दिन के बाद सुने मिले, जेकर सेती मैं देखत हँव कि तो सब भाषा ल बोल, है ना, जतका दुनिया में भाषा हे सब ल बोल, लेकिन छत्तीसगढ़ म रहिथस, छत्तीसगढ़िया हस, तो छत्तीसगढ़ी ल दिल के गहराई से बोल, प्रेम से बोल, छत्तीसगढ़ महतारी की जय। हाँ, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सज्जनों, आज ध्यान धरे, एक झन रद्दा रेंगे, दू झन झन जाए, तीन झन खेती करे, चार झन फैसला करे, पाँच झन। पाँच झन हरे। एके दिन म कते कथा ल कहि डरबे। माता सती कथा नइ सुनिस। अउ माता सती कथा काबर नइ सुनिस? तो कुंभज ऋषि ल देखे कथे, कतका पन कथा कहत होही, उही सकल ल नइ देखना चाही। कथा कहइया ल नइ देखना चाही, काला देखना चाही, वो कथा कोन ढंग से कहिथे, एला देखना चाही। ठीक हे? तो भगवान ह आँखी ल दे दे हे, ज्योति ल दे दे हे, रोशनी दे दे हे, तो कथा कहइया ल देखत हव। तो कतको झन तो अइसने हे ना दुनिया म, जेन ल भगवान ह जन्म से ही बिना रोशनी के दे हे, बिना नयन के दे हे। ठीक हे? अउ दुनिया घलो बड़ा विचित्र स्थिति भई, जेकर आँखी कान नइ देखे, तेकरे नाम ल नैनसुख राखे रहिथे। हाँ, नैनसुख। सुखराम, वो जनम सुख ल नइ जानिस बपुरा। होथे ना, नाम बड़े, दर्शन छोटे। अब रामचंद्र की जय। तो आँखी दे हे भगवान ह तो देखत हन गा, ठीक हे? तो कतको झन ल भगवान ह ओकर आँखी के रोशनी ला छीन लेथे जन्म से ही, तो ओ काला देखही अब वो? त आँखी भर म दिखथे गा? नहीं, कान म घलो दिखथे। ये दिखे शब्द में गौर करे हंव। आँखी भर म के झन बइठे हे? हाँ, त ये ह दिखही आँखी म। पांच झन बइठे हे। अब रामायण कृष्ण गाथे, हाँ, तो कान म दिखही हो। तबला कृष्ण बजाथे, बांसुरी कृष्ण बजाथे, हाँ, तो वो कान म दिखही हो। घरे ल बइठे बइठे दिख जाही हो, नहीं दिख जाही? क्या हंसतक हे यार, क्या हंसतक, क्या मंडली हे, क्या गायन हे, क्या वादन हे। वो कान म दिखही हो, एक उहाँ वाले के मंडली सुन के तो देख, तो एमा दिखही हो, आँखी में नहीं दिखे। लखन सिया रामचंद्र की जय। हो गे। वो फूल के सुगंध कइसने रहिथे, हाँ, तो वो नाक में दिखही हो, ओकर सुगंध एक बार लेके देख, ओकर तबला ल एक बार बजा के देख। हाँ, हाथ ल मड़ाए के पहिली बाजे के शुरू हो जाथे। हो गे। अउ ओ का कथे, पनीर एको के खाए नहीं, ओला खा के देख। नहीं तो पनीर ल देख के कई झन धोखा खा दे, कइसे सोखा पानी हे, का हे? एक झन मोर करा पूछत हे, पेटी मास्टर पूछत हे, पहली बार खाए का हे वो पनीर ला। मैं कहेंव, "उहिच पनीर ही जी।" खाओ ना। नहीं का, चपक चपक के देखत हे, कइसे सोखवा टाइप के, तो सोखवा जइसे जी। लखन सिया रामचंद्र की जय। आँखी में दिखथे हे ना, लेकिन आँखी में ओकर स्वाद हे नहीं मिलत हे। तो कामा दिखही, जो खाइस तब दिखही। अरे, इसने लागथे, हाँ, उसने लागथे। सज्जनों, कथा कहइया ल नहीं देखना चाहिए ता, वो कथा कोन ढंग से कहिथे, एला देखना चाहिए। अब कथा कहइया के हृदय में का भाव रहना चाहिए, तो कतेक झन बइठे हे, एला नहीं देखना चाहिए। कइसना कइसना मन बइठे हे, एला देखना चाहिए। लखन सिया रामचंद्र की जय। इहाँ तो अतका झन बइठ के कथा श्रवण करत हे, पुनः नमन करत हंव मैं। कैलाश पर्वत में भगवान शंकर कथा कहत हे, पार्वती सुनत हे। इहाँ तुमन आगू में बइठे हव, माता राम बाजू में बइठे रहिस। हो गे? ठक ठक ले दुए झन। याज्ञवल्क्य भरद्वाज, काग भुसुंडी गरुड़ जी। आधा रात के सिंगवेरपुर के जंगल में कथा होय, लक्ष्मण कथा कहे, निषाद राज गुहा सुने, दुए झन हे। नवधा भक्ति सुनाय भगवान राम, सौरी सुने। अशोक वन में कथा किहिस हनुमान जी हे, तो माता सीता सुने। विभीषण के भवन में कथा किहिस, तो भक्त विभीषण सुने। दुए झन मन कथा होय सियान।